बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोन्याच्या भडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भिसले नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आपले समयाचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे ते इंसान नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचा पूत मुनीस झालो आणि आमच्यामध्ये जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भगवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कामी पोहोचवच्या खातीर माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मुंशापण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कुसावर जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने आम्ही मागता त्याच ख्रिस्तांच्या सम्यामध्ये पाहता. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या सर्वांच्या दयेन माका दिलाय तुझ्या तबेन मुझी मोत मका राख संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ बडव्या आमच्या सुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासाचे आमका आधार दे. स्वामी देव तंका फरमाव परतून मागता आणि तू ये सर्गवैल्या फौजींच्या कुवारा आत्मे विबाडो संसाराला सैतानात आणि त्याच्या हेरात खोट्या आत्म्या देवाच्या पदवे यमकडा लोटून घाल. आमेन. शासनासो विषय दी तंका येसोम्या आणि निरंतर प्रकाश त्यांचे फंकोदी समाधाने ते विषय घेऊन देत. आमेन. सतमानता देवा सर पददार बाप्पा सगळा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्त त्याचे एकलाच पुत्र आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभावलो अहंकार मर्यादाऊन जन्मलो पॉन्स प्लतेकाल तनी कष्ट असले तका कुरसार जडलो तो मेलो आणि तका निके पिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मधल्यातलो जीवन जलो सरगार सडलो सर पदवेदार देवबापाच्या उज्यात बसला थैंता जिव्यांची आणि मेल्यांची मुनसुबी करून तो येतलो. सतमंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पोईसबे भक्तांचे एकताल पदकांचे मुक्साने पुढचे जीवनपण आणि सस्याचे जीवित. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. आमचं दिसपडतो ग्रासा चमकताली आणि आम्ही आमचे चुकलेल्या मुक्षिता तशी आमची पटका मुगस आणि आमका जाळलेन पडून नका कोण वाईटांतले आमका निवार. आमेन. नमान मरिये तुम कृपेन भरले स्वामी तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये तुम कृपेन भरले स्वामी तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये तुम कृपेन भरले स्वामी तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा. आमेन. एक टेस्टमनी असा आम्ही ऐकूया. प्रेज द लॉर्ड.
हांवें म्हजी सिवील प्रेज द लॉर्ड हांवें म्हजी सिवील आयडी अप्लाय करून 2 महिने उपरांत चड जाले आनी हांव म्हाका गांवाक वचूंक कसो देखून हांव राखून आसली म्हजी सिवील आयडी केदारा येता म्हणून काल हांवें पिटिशन घालें आनी ब्रदरान ते रेज करून तुमी सत्तांनी मागलें आनी सांज जाताना म्हाका मेसेज आयली म्हजी सिवील आयडी रेडी आसा म्हणून. ऑल प्रेज एंड ग्लोरी टू जीसस. थँक यू जीसस. प्रेज Praise जीसस. the Lord. हालेलुया. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. प्रेज अर्घा जेसू, अर्घा जेसू, अर्घा जेसू. आम्ही त्या सम्याक अर्घा दिवंक जाय. आम्ही सगळ्यांनी संगता मिळून मागताना आमच्यामध्ये देव आणि सड अजापा विस्मिता करता. देवाचे उतर म्हणता मॅथ्यू 18 verses 19. मत्तेयो सुवंचेल 18वा अध्याय 19 वर्ड. देवाचे उत्तर सांगता तुमच्यामध्ये 2 जण एक मनाचे जाऊन जे कितेंय तुम्ही मागल्या हांव ते तुमकां करतलो. हांव ते तुमकां करतलो. मॅथ्यू 18 verses 19. वय आज आम्ही एक मनाची जाऊन मागची गरज. थंयसर आम्ही एक मनाची जाऊन मागता थंयसर अजापा विस्मिता घडतात. थंयसर आम्ही एक मनाची जाऊन मागता थंयसर देवाची सकत आम्ही अनुभव करता. त्या देखून सैतान प्रयत्न करता आमचे मध्ये फूट घालूंक, आमकां डिस्ट्रॅक्ट करूंक. सैतान मांडावळ घालता एका व्यक्तीक सकयल घालूंक. थोडे फावटी आम्ही पळयता कोण लीड करता. स्वाभाविक मनशाचे स्वाभाविक चिंता कोण लीड करता. आम्ही एक पळोवंक जाय कोण लीड करता ते मुख्य नाही, तांकां चलयता तो सोमी इम्पॉर्टंट. सोमी इम्पॉर्टंट. हांव कुवेत टावन येयजय जाल्यार म्हज्या अखेरच्या दिसा हांवें सांगिल्लें उतर. थंयसर कोण त्या आल्तारीर रावून देवाचे उतर दिता, प्रेज एंड वर्शिप करता ते इम्पॉर्टंट न्ही. खंडीत जावन न्ही. इम्पॉर्टंट जावन आसा ताका चलयता तो सोमी. ताका चलयता तो ताचो देवाचो दैवीक आत्मो. देवाचो दैवीक आत्मो आमचे मध्ये आसा. आमचे मध्ये आसा. तो आमकां अनॉइंट करता. तो आमकां अनॉइंट करता. तो आमच्या लागीं उलयता. एकल्या लागीं तो उलयता. देवाचे उतर म्हणटा जोएल चॅप्टर 3 1-2. या उपरांत सगळ्या मनुष्यकुळाचेर हांव म्हजो आत्मो घालतलो. सगळ्या मनुष्यकुळाचेर या मॉर्निंग मन्नाच्या मागण्या जमतेत असलेल्या हर एकल्याचेर हांव म्हजो आत्मो घालतलो. एकल्याचेर नाही, हर एकल्याचेर. हर एकल्याचेर. हर एकल्याचेर आम्ही संतोष पावूंक जाय. आज आमकां हर एकल्याक सोम्यान आपोवणें दिला ताच्या आत्म्यान भरच्याक. ताच्या आत्म्यान आमी भरचे खातीर. ताच्या आत्म्यान आमी भरचे खातीर आमकां हर एकल्याक तो भाग फावो केला सोम्यान.
अरे ऐकल्या त्या देखून देवाचे उतर सांगता आम्ही देवाची टेम्पला, आम्ही देवाची टेम्पला. आमचे ते देवासोबत निवास करता. आम्ही ऑर्डिनरी नाही, आम्ही ऑर्डिनरी नाही, आम्ही एक्स्ट्राऑर्डिनरी. कित्याक आमचे ते देवासोबत निवास करता. आज आम्ही आमकां म्हणूंक जाय हांव ऑर्डिनरी नाही, हांव एक्स्ट्राऑर्डिनरी. कित्याक देवासोबत म्हणजे ते निवास करता. हांवें म्हज्या भावा भयणी सांगता एक मनाचे जावन मागतना थंयसरच्या पंगडतात घडतात. एक मनाची जावन मागूंक जाय. जावंक पुरो खंयच्याय मागण्या जमत आमी वावरता. एक मनाची जावन वावरूंक जाय. एक मनाचे जावंक पुरो क्रिस्तराची जमत, जावंक पुरो आवर लेडी, जावंक पुरो गॉड्स लव कम्युनिटी. आमी सांगत जाय आमी एक मनाची जावन म्हाका जाय. पयले. दुसरे, आमची नदर त्या सोम्याचेर आमी कोंसूंक जाय. सोम्याचेर आमची नदर कोंसून दवरली जावंक जाय, मनशाचेर न्ही, अडखळीचेर न्ही. आमी सोम्याची सेवा करूंक वेतना सभार अडखळ येतात, खंडे जावन येतात. पूण आमी एक उडास दवरूंक जाय. आमकां सोमी चलोवन व्हरता, आमकां सोमी चलोवन व्हरता. त्या देखून आमकां चलोवन व्हरता त्या सोम्याचेर आमी सदांच पळोवन ताचेरच नदर घालूंक जाय. जशें पेद्रो उदकाचेर चलतना जेजूचेरच पळोवन आसलो. ताणें जेजूच्या उतराचेर बसलो. जेजूच्या उतरार जेजूने फरमायलें ये चल उदकाचेर. चल्लो. कितो म्हणशेर तो जेजूचेर नदर मारनासलो, तो बुडवना. जेन्ना पेद्रून पळयलें, ओ हांव उदकाचेर चलोन आसा, हांव बुडटेत ना गे. अरे वादळ मारते आसा, वारे मारते आसा. आमच्या जिवितांत तशें घडटा न्ही गे. आमी तेदला कोणाक पळयता? जेजूक पळोवया, जेजूक पळोवया. जेजूक आमी पळयले जाल्यार आमी बुडना. त्या देखून आमी एक मनाची जावन मागया. जेजूचेर आमचो संपूर्ण भरोसो दवरून जेजूकच पळोवन आमी मुखार चलया. तिसरे, देवाचे उतर म्हणटा जोशुआ chapter 1. Joshua chapter 1 verses 7. Verses 7. दृढ आणि थिर आणि मुझ्या सेवका मैजेन तुका दिले धर्मशास्त्र फाळूंक सतरायगे. ताचे तावन जावं उजव्याक जावं धव्याक घुवनाका. तेन्ना तू खंय गेल्यारय तुका जैत लाभतले. आज तुका जैत मेळोंक जाय, विन्न जावंक जाय. जोशुआ chapter 1:7 वाचया. आज मेडिटेट करया, वाचया, परतून वाचया. धर्मशास्त्र मैजेन दिल्ले धर्मशास्त्र पाळूंक सतरायगे. ताचे तावन जावं उजव्याक जावं धव्याक घुवनाका. तेन्ना तू खंय गेल्यारय
तुका जैत लागतले, खंय गेला रे तुका जैत जातले. आज आम्ही जैताची भुरगी जायचे म्हणून देवाची मांडव, त्या देखून देवान ये उतर आमकां दिला. त्या देखून आमचे माईक अनम्यूट करया. आम्ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी भुरगी देवाची, त्या देवाक आम्ही अर्गां दिवन स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Shira la bara di bara shira la bara di bara bara di bara shira bara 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 bara. Hallelujah, hallelujah. Zata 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 zata. घट तरांचं ते करूया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. एक मनाची जाऊन मागले सम्या तू दिता माय. आज एक मनाची जाऊन मागली कृपा तू आमका देऊ जाय. आज आमका हे वियकल्यात एक मनाची जाऊन. आज मध्यस्थीकेच्या हातेला जाऊन मागो आम्ही विनंतीची एक पंगड. आज एक पंगड घट्ट तर मागो आणि एक पंगड वाक्यापासून मागत सम्या. हालेलुया, हालेलुया. देवाची दैवी करूया. तुका हरी एक लेखा नॉइन कर जे कृपेन ब पवित्र करा. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शेराला बरा दी बरा शेरा बरा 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 दी गिरा बरा दी बरा शेरा बरा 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 बरा. Hallelujah, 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 hallelujah. घट तरा स्तुती करिया, स्तुती करिया, स्तुती करिया, स्तुती करिया. एक मनाची जाऊन स्तुती करिया. देवाचं दैवी कत्म देवाने कसा देवाचं दैवी कत्म अनाइंट करते सिया करिया, अनाइंट करते सा शिरा बरा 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 बरा. हालेलुया, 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 हालेलुया. आमच्या मध्ये जेसू असा, जेसू असा, जेसू अनुभव कर स्तुती करिया. जेजू अनुभव स्तुती करिया. जेजू असा आमच्या मध्ये म्हणल्या पातीने स्तुती करा. हालेलुया, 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 हालेलुया. कोणाक लेफ्ट पायाचे शिरो वाटतात जेजू तुका आपण नसा. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, hallelujah, riya, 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 riya. Jesu, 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 समाधान स्वतंत्र. John 14:27. समाधान देते ऐसा. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. Ria, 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 ria. Jesus, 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 Jesus. Ria, shiara la bara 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 bara. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, tu karka. Jesus, tu karka. Kita tumboro. Jesus, tu karka. कित्याक आमच्या जिवितांत तुझे मांडावळ वरती जावन आसा. आम्ही जैते वोंत जाय म्हणून तुवें आमकां पळयलाय. आम्ही जैते वोंत जावच्या पासतच तुवें आमकां धर्मशास्त्र दिला. आमकां बेस्तावंक न्हय, आमकां ताचे प्रमाणे चलतना जैत दिता म्हण तुवें बसयलाय. या धर्मशास्त्राप्रमाणे चलले शद्रक, मेशक, अबेदनेगो उज्यान जळवनात. त्या धर्मशास्त्राप्रमाणे चलल्लो दानियल प्रवादी सिंहांतका ग्रासूंक जावंक ना. त्या धर्मशास्त्राप्रमाणे चलली सुजान्ना तिका मरणाचे फरमान दिला रे. तिका कोणाच्यानी हात लावंक जावंक ना. अर्घांत तुका जेसू, अर्घांत तुका जेसू, अर्घांत तुका जेसू.
आयझाया 54:17. तुझे विरोध वापरून केल्ले खंयचेच हातेर सुफळ जावचे ना. तुका गुन्यांवकार करता ती हर एक जीभ फकीरी म्हूण तूं रुजू करतले. आज या लयणीर आशिल्ल्या एकल्या व्यक्तीक जेजू सांगून आसा, तुझ्या विरोध कसलय फिर्याद म्हणल्यार आसा. तुका सकला घालूंक, तुका नाश करूंक खंयचेच सुफळ जायना. खंयचेच सुफळ जायना. खंयचेच सुफळ जायना. नीट तुजी दिश्ट जेजूचेर घालून दवर. जेजूचेर घालून दवर आणि त्या जेजूच्या सावळेंत रावंक शिक. जेजूच्या सावळेंत रावंक शिक. जेजू तुका निराश करना. जेजू तुका निराश करना. खंडीत जावन निराश करना. आज मागया विशेष नंबर्स 6:24-26 हे उतर 5 पटी क्लेम करताना जाता जाल्यार आमचे दोन्ही हात वयर मारया आणि मागया सोमया. या सोमाराच्या दिसा हांवें पांय दवरतना या सोमाराच्या दिसा म्हजें जिवीत आशिर्वादांनी भर. म्हजें कुटुंब आशिर्वादांनी भर. हांवें काम करची सुवात. म्हजे सांगता काम करतलें. म्हजें काम करची कंपनी. हांवें आजचें राष्ट्र आशिर्वादांनी भर म्हणून सांगाता म्हणून येऊ तर 5 पटी घट्टतनान क्लेम करया. नंबर्स 6:24-26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझे पंखोन तुझे दया करू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझे दया करू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझे पंख आणि तुझी दया करू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझे पंख आणि तुझी दया करू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळू. सर्वेस्वर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझे पंख आणि तुझी दया करू. पेन भरले सुमी तुझे श्वास स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दुसऱ्या कणान माग्या विशेष रान कितले जण काम नसताना कष्ट नसतात. कितले जण फायनान्शियल समस्या असतात. कितले जण विजाचे समस्या असतात. कितले जण सिव्हिल आयडीचे इश्यूज असतात. कितले जणांचे इकामा ट्रान्सफर करून कसा इकामा रिन्यूवल मागून असतात. कितले जण विजा रिन्यूवल पासून राखून स्पॉन्सर मिळतात ना. स्पॉन्सर एब्स्कॉर्निंग जाया स्पॉन्सर रजर असं जांग पुरो समस्यातान भेटून दिव्या. एक बहिणीन मागूंक सांगला ताची समसो बंद जाता म्हणला माग्या. कितले जणांची कंपनी बंद जावंची आसा तांच्या पासून माग्या. ह्या मॉर्निंग मनाच्या मागण्यांत आमी हेरां पासून मागता. आमी हेरां पासून मागतना आमच्या जिवितांत थोडी अडकळ्यो थोडी बांदपास तुटून पडतात. आमी हेरां पासून मागतना त्या देखून आमी हर एका दिसा सांगता मेळटा. हर एका दिसा मागता. देव आमकां हर एका दिसा वाडयता.
हर एका दिसा वाडयता. तू विश्वास आहे देव, तू विश्वास आहे देव. आम्ही ताच्या भुरग्यापासून मागले तू उडास्त व्हरता, उडास्त व्हरता आणि ताचे प्रतिफळ खंडीत जावन आमकां दिता, खंडीत जावन दिता. आज विशेषरान कितले जाणां काम नासतना सुद्दां तेंप जाला, कितल्याशा जाग्यार सिव्हिल दिल्या, इंटरव्यू दिल्या, कितें आन्सर मेळटात ना. व्हॉट्सअपले बंद जाल्ल्या परी जाल्या. सोम्याच्या थान भेटोवन दिवया विशेषरान. पापकी कितल्या बेसारान आसात कोणा ती, रडोन आसात कोणा, रीण कितले सडला. पाप म्हयन्याचो एंड जाता ते आसा. क्रिसमसाक फेस्त सेलिब्रेट करूंक की पयशे नात कोणा. मागया, थंयचे पासून मागया. कितलीशे जाणां ह्या क्रिसमसाक जावंक पुरो घरदार नासतना आसात. आसलें घरदार होगडावन घेतला. जावंक पुरो रीण सड जालें, लोन्स फारीक करूंक जायनासतना प्रॉपर्टी मॉर्टगेजाक गेल्यार जावंक पुरो. समाजात भेटोवन दिवया तांकां. मागया सोम्या तांची काकूळ कमी सांगाता म्हणून हे उत्तर 5 फावटी घट्ट तळ्यान क्लेम करया. साम 121 सर्वेस्परा थांव येता म्हजो आदार, ताणें रचला सर्ग आनी संसार. साम 121 सर्वेस्परा थांव येता म्हजो आदार, ताणें रचला सर्ग आनी संसार. साम 121 सर्वेस्परा थांव येता म्हजो आदार, ताणें रचला सर्ग आनी संसार. साम 121 सर्वेस्परा थांव येता म्हजो आदार, ताणें रचला सर्ग आनी संसार. 121 नमान मरिये कृपेन भरले स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती मरिया देवाची आता नेमच्या मरणाच्या कळी आमेन. या तिसऱ्या कणान माग्या सर्य कापिडे स्थान सोम्याच्या तान समर्पण दिन माग्या. सर्य कापिडे पासून माग्या. टीबी, ब्लड प्रेशर, कॅन्सर, फर्स्ट स्टेज, लास्ट स्टेज डॉक्टरान जायना म्हणा. सिल्विया म्हणल्या भुरग्यापासून माग्या. कितलेच ना कॅन्सर पेशंट्स आसात आमकां नांव आदडल्या. हर एकल्या पासून माग्या. माग्या विशेष तरान लिना म्हणल्या भयणीचो पायाचो गाय गुणसाचे पासून माग्या. एक भयणीक पायाक कितें गेला कोण घाई जाला कोण जातात ना ते काय सोम्याच्या ता समर्पण देऊया. माग्या. नोहेल म्हणले एका भावापासून माग्या. डायलिसिस करचे म्हणला डॉक्टरान. कितें केल्यार येवंक कोण येता सोम्याच्या ता समर्पण देऊया. ताका आनी ताच्या पत्नीक विशेष माग्या. जेजूच्या पवित्र अमोल रक्तान ती खबर जाली. तांचे विरोध वापरून केल्ले हर एक हातेर जेजूच्या नांवान निष्क्रिय जावन दी. निष्क्रिय जावन दी जेजूच्या नांवान. कितले हॉस्पिटल सिरियस आसात, व्हेंटिलेटर आसात. हर एकल्या सोम्याच्या समर्पण दिव्या. हर एका पिढीस थांग समर्पण दिव्या. सांगाता म्हणून हे उत्तर 5 फावटी घट्ट तळ्यान क्लेम करया. जेरेमिया 17:14 सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. तुजें तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें कित्याक हांव तुजी स्तुती करता. जेरेमिया 17:14 सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. म्हजें तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें कित्याक हांव तुजी स्तुती करता. जेरेमिया 17:14 सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. म्हजें तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें कित्याक हांव तुजी स्तुती करता. जेरेमिया 17:14 सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. म्हजें तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें कित्याक हांव तुजी स्तुती करता. जेरेमिया 17:14 सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. म्हजें तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें कित्याक हांव तुजी स्तुती करता. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुवेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती मरिया देवाची आमोपी अंगाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. या सौतेकणान माग्या विशेष हर एका
कितले जणांची कोर्टाची केस आसा, शोनंत केस गेल्या, एम्प्लॉयर अँड ट्रॅव्हल बॅन गेला, अब्सकॉर्डिंग केस गेल्या, कितेच सुख करनासतना जावंक पुरो आज कितले जाणां जैलांत आसात. प्रॉपर्टी इश्यूज, प्रॉपर्टीचेर केस आसा, प्रॉपर्टी डिस्प्यूट चलोवन आसा. कितले जाणांची वर्सां जावन कितलेशे वर्सां जावन चलोवन आसा. कितले जाणांचे जाग्याचे डॉक्युमेंट्स सोमना म्हणून कन्स्ट्रक्शनाचे काम अर्द्यार रावला. एका भयणीचे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन घराचे सगळे जाला. इलेक्ट्रिसिटी कनेक्शन सुमार 3 महिन्याचे की चड झाले जातात ना. आजुशी तर त्या संबंधित हर एका ऑफिसरांक सुमेच्या समर्पण दिवन मागया. सुमी तांकां स्पर्श करून दी. हर एक वाट उक्ती जावं दी जेजूच्या नावान, उक्ती जावं दी. हर एक बंद जाल्ली वाट जेजूच्या नावान उक्ती जावं दी. जेजूच्या नावान त्या घराक वेगीचे वेगी इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शन अप्रुव्हल मेळोवन दी जेजूच्या नावान. कितलेशे दिसां राखून आसा ते कुटुंब विशेष मागया. सोमाची काकूळ त्या कुटुंबाच्या देवान येवन मागया. मागया कोणाक कामाकडे खस्त दिते आसात, दग दिते आसात, सारखे सांबाळ दिनात, कोणाची विजा काट्ट जाल्या, हर एकल्या सोम्याच्या समर्पण दिवन येऊ तर सांगा त्या म्हणून 5 पटी क्लेम करूया. जेरेमिया 1:10 हुमटूक आणि मडूक, नाश करूक आणि विभाडूक, नव्यान बांदूक आणि रवूक, राष्ट्रांचे आणि राज्याचे आज आमकां अधिकार दिता. जेरेमिया 1:10 हुमटूक आणि मडूक, नाश करूक आणि विभाडूक, नव्यान बांदूक आणि रवूक, सगळ्या राष्ट्रांचे आणि राज्याचे आज आमकां अधिकार दिता. जेरेमिया 1:10 हुमटूक आणि मडूक, नाश करूक आणि विभाडूक, सगळ्या राष्ट्रांचे राज्याचे आज आमकां अधिकार दिता. जेरेमिया 1:10 हुमटूक आणि मडूक, नाश करूक आणि विभाडूक, नव्यान बांदूक आणि रवूक, सगळ्या राष्ट्रांचे आणि राज्याचे आज आमकां अधिकार दिता. जेरेमिया 1:10 हुमटूक आणि मडूक, सगळ्या राष्ट्रांचे आणि राज्याचे आज आमकां अधिकार दिता. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे आता आणि आमच्या मरणाच्या वेळेर आमेन. या क्रियेच्या कणान विशेष हर एकल्या बसत माग्या. आमचे कुटुंब सोम्याच्या समर्पण दिव्या. कुटुंबातले हर एक कन्फ्युजन्स, आर्ग्युमेंट्स, डिस्टर्बन्सेस जे कितें देवान लावनातले आमच्या कुटुंबात आसा, जेजूच्या बहुपवित्र अमोलिक रक्तान बांदून जेजूच्या कुर्सामळा वचून पडून कंप्लीटली अप्रूव्ड जावं दी. जेजूच्या नावान सगळें तळ जावं दी. आमची भुरगीं आशिर्वादीत जावं दी. फळां बरी जावं दी. फळां बरी जावं दी. कितली भयणी भुरग्याच्या देण्यापासून मागून आसात, तांचो गर्भ फळां बरी जावं दी. जेजूच्या नावान, जेजूच्या नावान, जेजूच्या नावान. कितेंय हेल्थ इश्यूज आसा दी, जेजूच्या बहु पवित्र अमोलिक रक्तान तांचो गर्भ नितळ जावं दी. हर एक जे कितें अडकळे आसा जेजूच्या नावान नितळ जावं दी, क्लियर जावं दी. जावं दी. भाग्यविषयी सरा Susan Rodriguez, Maria Lobo, Sabina Fernandez, Rocky de Souza. विशेष माग्या. pancreas stone, cholesterol, sugar, fatty liver, infection. विशेष सुमेच्या समर्पण दिन माग्या. विशेष लूक 17:13 जेजू मेस्त्री मुजी काकूळ कर. जेरेमिया 17:14 सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. म्हजें तारण कर, म्हाका तारण मेळटलें, कित्याक हांव तुजी स्तुती करता. कंटिन्यू क्लेम कर बाबा. तशेंच 1 Corinthians 3:16 म्हजी कूड देवाचें मंदिर,
देवासोबत मुझे त्यांची आता क्लेम करा मागे विशेष सिल्विया साजिद विशेष या पण समयाच्या समर्पण देऊया तुझ्या गोवाक समयाच्या समर्पण देऊया क्लारा आल्वा हिल्डा डी सोजा रेजिना मेंटोन्सा लिली फुर्टाडो विश्वास डी सोजा माग्या विशेष या भावापासून या भावाचे फुडारापासून माग्या सगळे बंद झाले वाट जेजूच्या नावानं उक्ते जाऊन दे या भावापासून उक्ते जाऊन दे आयजाया 11:2 विश्वास हर एखाद्याचा क्लेम कर आयजाया 11:2 हर एखाद्याचा क्लेम कर पवित्र आत्मा तुझ्या जीवितान भरी मांडावळ हाणण्याता पवित्र आत्मा तुझी वाट उक्ते करता पवित्र आत्मा तुका जणवाय देऊ दे माग्या ग्रेटा डिसोजा समयाच्या समर्पण देऊया लॉरेन्स फर्नांडिस शांति पिंटो Diodita Ribello Satifa Dennis Gita Rosh हरी एकल्या समयाच्या समर्पण देऊया भाग्या तसेच रोहन आणि हिदायतुल्ला त्याचे विशेष टेम्पररी रेसिडेन्सी कार्ड मिळच्यापासून मागून असतात लास्ट 20 months आता मागून असतात विशेष त्यांच्यापासून तुम्ही हात रुपान माग्या सगळे वाटते जाऊ दे जे की तळकडे असा ज्याच्या नावांना पैसे जाऊ दे वेगीचे वेगी त्यांचे टेम्पररी रेसिडेन्सी कार्ड त्यांच्या हातात मिळच्यापासून माग्या मागे या मागण्याच्या जमतीन मागल्या एक त्या समया दिला समयाच्या समर्पण दिल्या त्यांना माग्या एरिक मॉरिस आणि विना डी सोजा विशेष काजारी बेसांत एक कोण कथा असताना समयाची आशीर्वादांचे देवाने त्या काजारी सक्रामेताचे देवाने येऊन तसेच बरी एक काजराक ताराय करून समयाची कृपा त्यांना लाभली फातिमा म्हणल्या बळी समयाच्या समर्पण दिव्या कॅन्सर सेल्स दिसून आयल्या विशेष समाजात समर्पण देऊया यास्मिन म्हणल्या बडेसो पप्पा हॉस्पिटल असा माग्या त्या बहिणीपासून माग्या समर्पण देऊन माग्या तसेच समर्पण देऊया हिल्डा अरुणवास डेरी डॉमिनिक जसिंता जेनिसिया सिंड्रेला जेम्स जुलियट बरेटो अलिस्टर मासिटा क्रिस्टल जुलियट निश्मा किशोर विडा कैल्विन कैटलिन लीना डी सोजा लीना वास लिडविन वलेरियन सोनल आर्डलिन मार्गरेट डी सोजा हेनरी रिस्टन मिलबर्न मारिया मेरी डी सोजा नैन्सी लोबो प्रदीप मिनेजेस प्रतिष्ठा रूथ लुसिटा रेस सिरिल लोबो विक्टर वीटा रीना अरुण तेरेजा काश्मीर ट्रॅव्हल माग्या विशेष अनिल सविता ग्लोरिया या हल्ली एकला समयाच्या समर्पण देऊन उत्तर सांगा त्यामुळे पासपोर्ट कट्ट तळान क्लेम करूया जफानिया 3:17 सर्वेस पदुजो दे तुझ्या मध्ये असा जय दितलो सरितो जफानिया 3:17 सर्वेस पदुजो दे तुझ्या मध्ये जय दितलो सरितो जफानिया 3:17 पदुजो दे तुझ्या मध्ये असा जय दितलो सरितो जफानिया 3:17 सर्वेस पदुजो दे तुझ्या मध्ये असा जय दितलो सरितो जफानिया 3:17 सर्वेस पदुजो दे नमान मरिये कुर्पेन बरले सुमध्य सुवया स्त्रियां तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कृष्य फळ जेजो मरिये देवाच्या मये आमच्या खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन पाठीच्या उजव्या साइडीक खांदा लागी इलेक्शन सकेल
कोणाक धर्म धरल्या पर्यंत एक जाग्यार धर्म धरल्या पर्यंत थंयसर जेजू तुका आपटता, तुका रिलीफ मेळटा. दोन्ही हात रुबार ह्या हर एका गरजा बसत मागे हे सगळे जमत सगळे मांडावर मॉर्निंग मांडायचे सगळे मांडावर या युट्यूब या झूमाचेर जॉईन झाले हर एकल्या कोण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करता सर हर एकल्या समोर समर्पण घट्ट ताणा स्तुती करूया. हालेलुया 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 रिया शेराला बरा दिबा शेरा बरा दिगेरा बरा दिबा शेरा बरा दिगेरा बरा दिबा शेराला बरा हालेलुया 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 आज आमकां ते कसवाचें सोलंवर तुझे उतर फॉर्मेल सोलंको तुझे उतर वाचून तुझे उतराचे संसदे घेवंक तशेंच आज मागता तशेंच आज भाई तर आमचे सगळ्यात राव आज आमच्या हर एका मेटाने आमकां तो सोलांवर जैतला भाई तुझ्या पवित्र बळवंत नावात मागता आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू शांती मरिये देवाचे माय आमोवत्यांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या जशा आदी तशीच आता आणि सदां सर्वदा आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. लॉर्ड विशेष रान कोणाकी मस्त जणांक सोम्यान आयचे सहा पडला कोणाक तुमका टेस्टमनी दिवंक बाकी आसा टेस्टमनी दिवंक विसर नाकात. तुमची टेस्टमनी 9900332411 या नंबराक तुम्ही दंड दिया. तसेच तुमका पिटिशन धाडूंक असल्यार त्याच नंबरार तुम्ही दंड दिया. हर एक दिसा सांजेर 10 ta 11 वरां इंडियाचो टाइम कुवेटचो टाइम 7:30 ta 8:30 दुबईचो टाइम 8:30 ta 9:30 1 घंटो इंटरसेशन ऍटलिस्ट 15 मिनिटां बसा इंटरसेशनात माग्या हैराण पासून मागताना आमच्या जिवितांत अजापां घडतात. देव तुमकां हर एकला आयचो दीस आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Brother, testimony, small testimony. Brother, या hello. Yeah. या Lucita from Kuwait. Yes. आमचे God's love community is growing now because you all are praying always. Thank you, and I praise you, Lord Jesus. It is growing. It has become 60 to 70 people are coming now. Before it was praise the Lord. 40. Yeah. Thank you. Thank you, Jesus. Praise you, Lord Praise Jesus. the Lord. Praise the Lord. Hallelujah.